न सा ठीक बाते सुना एबार होई न का ना समझ बताइए बहुत मन करता हमू करी ना वही से न भगवान खुश लाइनी अब चलल जाओ नी चल बड़का भैया हमारू बो तना तनी तनी बोआ धल जाओ कहां एनी एक खेतवा में आइयो खेतवा अपने ना परती बाटी उठी बोल खातिर छोड़ल बाटे ये सब का है हां ये सब ई घासिया आ इते हां कुछ माही वाह मस्त बा हो मस्त बना एकदम बड़का चुकी बा हां बा काहे के ले कइलो ह कहा तनी गीत के ले घूमे चलब कहां बा खेत में माटी घाम हो जी बुकरिया शहर के बालू आइल बालू देहात में तार फैसिलिटी खत्म हो जी ठीक बा जरूरी बा आइल हां रुका आइल नहीं मन त तुम यो तनी लगा दे तनी बड़े हो जी इनकर अच्छा सुनले है कि बढ़िया लड़की के हाथ में बढ़िया होके तू अपना हाथ से उखबो आ देखियो कितना मोट होई एकदम चिबहू न त खूब रस निकली सच्ची में एकदम बढ़िया है का ने बाले का बहनिया डाले के हमें बिछावा ना ई खना गइल बा हम फिर तोपम होनिया से खन ठीक बा तू जाओ जा कैसे डलाई हाथ से डलाई अच्छा बढ़िया से एक बराबर क के एकदम आई देवने का रखिया बा बता दो आई रखिया एकदम मतलब तोपाए के ना चाहिए नीचे मुंह है फेंकला फेंक देबू खेत में फेंकल जाला तो कहां कर जाला ओके बढ़िया से सरिया डालो काम ना करेलू घरे खाली घूमेलू पढ़ाई बंद हो गेल बा त काम हम नहीं करत ना हाइला कुदारी चलावत एकदम शहर का वाली कुल हाय देखि ना हाय अरे शहर हेतरे के करे के बा हो वाली हेतरे हेतरे करे के बा हेतरे है देखो कितना एकदम आराम से खाना आता देख लो देखा तो भैया कितना मने से दो भैया हमको ना तनी के सिखावत है चाचा पाका अब देखा कहा कुला फुआइल बना सा उखिया बोए में लेट न होई नहीं ठीक है बकुल हो जाए लेट नहीं होई लेट होई तू कोड़ा तल लौकत नहीं है हरिया कि के आइल बा खेतवा में आ चोरा के लेके भाग दी सब का करब के तोरा के ठीका दे आइल लबवावे के जी लफुआ बोलावे के हां नहीं हो क्यों तू बोलत नहीं ख गांजा वाना पियले वाला का नहीं हो एक गांजा दे देलस राजा नहीं चलावा देखल जात हो जी आवा बोलत नहीं खला जात लगा साइकिल कहां कहीं साइकिल लईकी खाई की अरे कोई ले ला भैया हम खाए बताई खा देख तनी अरे तोरे भैया तो यार लहका क्या होता ना देख ला ए भैया तो हमार हुआ तो हम ही ना लगाई का गुल साली है भैया का कहल जरूरी बा तार उखबा त तार साली माने साली ना ये बहुत हिंदे तार उखे बनी ना हम इनके कहनी के हउए कहां का साली है नया नया देखनी होई से ना पुरानिया से कहल जरूरी बा बूढ़ पुरानिया बहुत खराब आदमी होना देख के जरे ना एकदम लइकन के बहुत अरे मारे का भैया तू एकदम चल बुआवा जा हमनी के ना हा पार्टी बन अरे देती चाचा के कहनी तनी देख ला साली आइल बेल नया नया वही से देखैनी हां साली आइल वाली त मजाक हमनी करेगे तो सुनी हन त निक लागी जान तो आजकल के बुढ़वा कितना खराब होता ना सना अरे का साली जी हमारे गांव के खेत कैसा लागत तारा के ब्यूटीफुल दीदी फूल का बीटी फूल ना हो हां त हम का कहले ब्यूटीफुल तो बीटी फूल कहा तलू अच्छा देखो ना खेत के नजारा कितना अच्छा लागत देखो ना हम चली ना दिखाई खाली क्या का दिखाती गाँव देख ला कितना बढ़िया एकदम भइल बटे हो नहीं चले के बाबू चले को होने घूमे तो बहुआ हो पागल ना हो हां चल लिया के जा लिया के जाई अरे के जा जा तू लिया के जा हम आओ तनी बढ़िया से घुमा दी चलो हम घुमा देते जा तो भैया घुमा दिया अरे वो अपना लो हमें बाटे हम जाना तनी चलो घुमा के आवत नहीं भैया ठीक बा बढ़िया से तनी घुमा दिया ठीक बा आ देखिए कुछ ठीक बा जवन मन करी तवन कर चल ला उखबो चल खोना चलो सूट मांग लेली जानतलू ना बड़ा वो शक्कर न सो हनी को आवा ही जी कितना अच्छा लगे था देख ला ये अपने खेत हो गए होने लिया चली अपने हो गए चला ना चल जानतलू दोनों बड़ा शक्कर न सा ठीक बाते सुना एबार होई ना का ना समझ बताइए बहुत मन करता होई ना हमसे प्यार करना का बहुत करी ना समझ सच्ची में सच्ची में बहुत ठीक लागल जान बहुत अच्छा लागत लो झूठ बोलते ना लिपस्टिक के दिलस हो सब सूट खाइला नहीं गन्ना
गाना तो हमहू तो गाना ले लही बानी। देखी छोड़ा तोहरा ई झूठ हो गई बाटे। प्यार करे लू हम तोरा से बहुत कर ले। हमू करी ना। वही से ना भैया खुश लई नहीं आब चलल जा होनी।